তুই হেলু মোর জীবন সাথী, মুই হেলি তোর রাজা, তুই হেলু মোর রানী, তোকে ছাড়িয়ারি রইলা হেলানি। हेलो हाय नमस्कार सब लोग के जुआर मोर देख वीडियो देखते ना सब भाई भौणी सब लोग के जुआर आज आज आम नाट पदमगिरी तो एतकी दूर जीवाटा कष्ट फिकरतन तो जाइतिलु आज बसतान जीव बस मजा अलग नेबू मोर संगे আছে আমার মেন খলনায়ক গণেশ ভাই দীপক কোনা আরে আমার পদমগিরি বাটর যদি আছাস কোন আমার দর্শক তো আশা পদমগিরি আমি এসে আছে আমার কুকুড়া ভাই না আজ ফার্স্ট টাইম তো আশা আইরিয়ানে মজা মস্তি করব তো আশা পদমগিরি এরিয়ার জন জন ভাই বোন আছে জন জন ফ্যান ভাই বোন তো ভাষাগুলোকে ভল পাইবা ভাই বোন আছে সব লোক আশা এনজয় করব নাটটানে আর দেখাই বি চমচম কোন কোন কায় কে করবা সব লোককে দেখা ইবাটে हेलो गाइस नमस्कार नमस्कार आम बागुरु भी अछंती लम्बुर किछि विपद आज बहुत खुशी लगुची कहीं आज कंटिन्यू 4 राति करी आसছে आज आमर लास्ट राति शिवरात्र लास्ट राति बोले चले कहीं आज पदमगिरी अच्छी आमर लास्ट राति रे आज बहुत खुशी लगुची कहीं आज बोले आमर मैनेजर मन पिकअप नेबा नहीं गुरु आज बस नेबा टिके सही टिके जीवा बोले इटा मैं बहुत खुशी लागला एबे कोन करबा मुई गोटे सीट को जणे लोग धरिछि आर इटी आर की एक काक बसाई देबी नाइलो दिसी यार हमर भाग गुरु रंजित भाग हेलो जमीदार बाबू दीपक कहि दे दीपक को तो लाजे लाजे ही गेले ए इरनी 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 को इरनी हमई दूसरा टंको सेकंड टंको और तुमको बार टिकट तो ये करना थी कर देबो कौन किछि हेलो गैस दीपक कोई वक्त ना आइनी मुई तो आज आई कोई दिला काड हो सिद्ध आसी आज दुई पद में लालो गाइस सरी गला ये बाटे रोड छल्ला छे মুই হেলে হিরো তুই হিরোইনি, हेलो गैस कुड तिलटी और तुम काम कर आज बहुत खुशी লাগছে এটা আন বাগ রাতে যাই ঝুমরা কা সই দেবে বিবাহ করে লোক যা উঠবা লোক নাই हेलो गैस मत লাগছে বাড়ি গैस পানি তোলা मिलेगा দাদা হ্যাঁ কোন काय कोई भी तमु यार আমার সিগত না দেই বলবে সেটা ना एंती ना তোমাকে আইবার টুর লোক দি দেবো ए चलका नी आइ रे कोन बोला करे